सुकमा नगर पालिका क्षेत्र म चलत हे सफाई अभियान, लोगन मन घलो करत हे भागीदारी। देश भर म चलत स्वच्छता पखवाड़ा के अंतर्गत सुकमा म घलो स्वच्छता पखवाड़ा मनाए जात हे। पाछू 15 सितंबर से 2 अक्टूबर तक के स्वच्छता पखवाड़ा के तहत सुकमा के नगर पालिका क्षेत्र में अलग-अलग संगठन डहार ले साफ सफाई के विशेष अभियान चलाए जात हे। ये अभियान के नेतृत्व करत सुकमा नगर पालिका के अध्यक्ष जगन्नाथ राजू साहू ह किहिन कि अपन बस्ती ला, कॉलोनी ला और सार्वजनिक स्थान ला साफ रखना, स्वच्छ रखना हर नागरिक के कर्तव्य हे। यही बात के ध्येय ला सामने में रख के इंडियन स्वच्छता लीग के टीम सुकमा शौर्य के सदस्य मन लगातार सुकमा के हर वार्ड में साफ सफाई करत हें। वार्ड क्रमांक 15 में स्वच्छता अभियान चलाया गया, जिसमें नगर पालिका की टीम एवं हमारे समस्त पार्षद और हमारे समस्त युवा कांग्रेस की टीम, कांग्रेस की टीम यहाँ पर स्वच्छता दीदी साथ में हमारे समस्त नगर पालिका के स्टाफ यहाँ पर आज स्वच्छता करने आए हैं। आप सबको पता है कि यह स्वच्छता पखवाड़ा 15 सितंबर से चालू होकर 2 अक्टूबर गांधी जी की जयंती के दिन तक यह स्वच्छता कार्यक्रम चलता है। हम यहाँ पर इस स्वच्छता पखवाड़ा में विभिन्न वार्डों में जाकर आसपास क्षेत्र, शासकीय भवनों हो चाहे सार्वजनिक स्थल पर जाकर वहाँ पर साफ सफाई करेंगे एवं लोगों को स्वच्छता के बारे में जागरूकता करेंगे, जागरूकता देंगे कि किस तरह से हमारा इंडिया स्वस्थ रहे, छत्तीसगढ़ स्वस्थ रहे और सुकमा स्वस्थ रहे। उनकर कहना रहिसे कि सफाई के सेती लोगन यही सबले अच्छा बात हे और एखर संगे संग बस्ती और कॉलोनी के रहइया मन घलो ये अभियान में अपन योगदान देवत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।